आज सिंध रफ़त मुख्तार जी सदारत थियल इजलास में संजय मुख़्तलिफ़ रेंज ज़िलनि में क़ाइम पुलिस फैसिलिटेशन सेंटरनि जे अपग्रेडेशन के हवाले से समूरनि ज़रूरी मामलनि ऐं क़दमनि जे तफ़सीली जाइज़ो वरितो वियो ऐं वधीक हुकुम जारी कया विया। DIG सिक्योरिटी इजलास के ॿुधायो त हिन वक़्त सिंध जे मुख़्तलिफ़ रेंज ज़िलनि में 9 सहूलियत मरकज़नि तां माण्हुनि खे 11 सहूलियतूं फ़राहम कयूं पियूं वञनि, जिन में किराएदारनि जी रजिस्ट्रेशन, घरेलू मुलाज़िम, गुम थियल ऐं मिलियल ॼाण, शिकायत मैनेजमेंट सिस्टम, गुम थियल ॿारनि बाबत ॼाण शामिल आहे। औरत पुलिस जे तस्दीक, किरदार सर्टिफिकेट, लर्निंग ड्राइविंग लाइसेंस, वुमेन प्रोडक्शन सेल परडेन जे रजिस्ट्रेशन सरफरस्त आहे। PO जा सभु सहूलियत मरकज़ न रुगो ऑनलाइन आहिनि पर डेटा पिणु CPO ऐं पुलिस स्टेशन जे सतह ते मंज़ूम कई वई आहे। IG सिंध चयो त पंजाब पुलिस जे मातहत सर्विस सेंटरनि जे तर्ज़ ते सिंध पुलिस जे समूरनि सहूलियतुनि खे अपग्रेड करण खां पोइ समूरा ज़रूरी मामला जल्द खां जल्द मुकमल करे उन्हनि जो बाज़ाब्ता इफ़्तिताह कयो वेंदो, जॾहिं त उन जे ग्रेडेशन लाइ DIG ते मुश्तमिल कमेटी जोड़ी वेंदी। IT सिक्योरिटी ऐं हेडक्वार्टर सिंध खे जोड़ियो वियो आहे ऐं हिदायतूं ॾिनियूं वयूं आहिनि त घरबल वसीलनि, अफ़रादी क़ुवत, लॉजिस्टिक सपोर्ट बाबति जामा सिफ़ारिशूं तयारु करे जाइज़ो वठण ऐं ज़रूरी क़दमनि लाइ मोकिलियो वञे। हिन चयो त पुलिस वटि सहूलियतुनि वारियूं इमारतूं मौजूदु आहिनि। तव्हां माण्हुनि जी इज़त ऐं ज़िमेदारी खणो ऐं अवाम खे हर मुमकिन सहूलियतुनि जी फ़राहमीअ खे यकीनी बणायो। FIR जी कापीअ जी दस्तयाबी, ड्राइविंग लाइसेंस जी तजदीद, डुप्लीकेट ड्राइविंग लाइसेंस जारी करण जहिड़ा क़दम भी शामिल कया वञनि। सहूलियतुनि जी मर्कज़ पारां मुहैया कयल सहूलियतुनि ऐं इजलास में DIG कानून स्पेशल ब्रांच, IT स्पेशलमेंट हेडक्वार्टर्स, SSU ड्राइविंग लाइसेंस वेलफेयर समेत फाइनेंस, लॉजिस्टिक SSUs, केमिस्ट्री गार्ड्स, कमांड एंड कंट्रोल जे SSPs ऐं SSPs खां अलावा समूरनि SPN ऐं ॿियनि शिरकत कई। रपोर्ट राहब ॻाहु, इब्रत न्यूज़, कराची।